ମୁଁ ଗୋଟେ କଥା ପଚାରିବା ମୁଁ କେତେ ଦିନ ହେଲା ପଚାରିନଥିଲି ଆଜି ପଚାରି ତା ପୁଅକୁ ସବୁ ପଇସା ଦେଇ ଦଉଛି ମତେ ପଇସା ଦବ 5 ଟଙ୍କା ଦେଇ ଦଉଛି ତାକୁ 10 ଟଙ୍କା ଦେଇ ଦଉଛି ଆଜି ଯାଉ ପଚାରି ବୋଉ ତୁ ମତେ ଜନ୍ମ ନେଇଛୁ ଭାଇକୁ ଜନ୍ମ ନେଇଛୁ ତାକୁ କାଇଁ ଅଧିକ ଭଲ ପାଉଛି ତାକୁ 10 ଟଙ୍କା ଦଉଛୁ ମତେ 5 ଟଙ୍କା ଦଉଛୁ ଆଉ नो बुद्ध आश्रम नहीं बापा मां रखुजी मु को रखी पारबिनी आज जी माने केते गाड़ी चढ़ले गाड़ी मोटर सब बस बस सब गले को चढ़ी पारबिनी तस्ते जति भल पाची ताकू भी सेति भल पाची सम्मान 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 ताकू उच्चा की पैसा दे दउजु तस्ते जति की ताकू सेति नहीं उच्चा कहजु सत्ता कहूची हसी देलु ଟିକେ हसी देलु